हाय फ्रेंड्स अस्सलाम वालेकुम टुडेज टॉपिक इज वॉइस दोस्ो जो टॉपिक वॉइस सब का पे अस यो वॉइस की लुगवी माना वॉइस की लुगवी माना है आवाज़ पर अंग्रेजी ग्रामर में वॉइस में मुराद है फैल की उूरत जो बुधाए को मू या का शम अमल करे थो। या कें मू या शो ए हाँ असन्हा काइंड्स ऑफ वॉइस देर आर टू काइंड्स ऑफ वॉइस दे आर नंबर वन वॉइस नंबर टू पेसिवाइज सब खा पैं असा वे एक्टिव वॉइस अस चवूँ तो वॉइस जो डेफिनेशन छा वेन वर्ब फॉर्म शोज़ दैट द सब्जेक्ट हैज डन समथिंग इट इज़ नोन एज एक्टिव वॉइस हाणे एक्टिवाइज़ असां छा खे चवंदा आहियूं जॾहिं फेल जी सूरत उहो ॾेखारे त फाइल कुझु कयो आहे त उनखे एक्टिवाइज़ चवंदा आहियूं कंहिं कमु कयो फाइल कंहिं कमु कयो फाइल फॉर एक्ज़ाम्पल असां वटि जुमिलो ख़ालिद राइट्स अ लेटर ख़ालिद राइट्स अलैटर उनखां पोइ हाणे असां ॾिसंदासीं पेसेवाइज़ त डेफिनेशन आहे पेसेवाइज़ जी वैन अ वर्ब shows that something has been done to the subject. It is known as पैसेवाइज़ हाणे पैसेवाइज़ असां छा खे चवंदा आहियूं जॾहिं फेल जी सूरत उहो ॾेखारे त कुझु या का शइ फाइल ते कई वञे उनखे पैसेवाइज़ चयो वेंदो आहे याने फाइल को कमु पाण न करे या उन खां को कमु करायो वञे तंहिंखे असां पैसेवाइज़ चवंदा आहियूं फॉर एक्ज़ाम्पल अ लैटर इज़ रिटन बाय ख़ालिद हाणे ॾिसो जेको आहे ॿ जुमिला हिकिड़ो ई जुमिलो हुयो जेको असां एक्टिव खां पेसेव में चेंज कयो आहे हाणे असां ॾिसूं बेसिक रूल जेको आहे छा हूंदो आहे नंबर वन आहे असां वटि रूल को बि जुमिलो फाइल सब्जेक्ट फेल वब ऐं मफ़ूल ऑब्जेक्ट में धार धार करे सघिजे थो जीअं असांजो जुमिलो आहे ख़ालि राइट्स अ लैटर हाणे ख़ालि असांजो सब्जेक्ट आहे राइट्स व ॿ आ लेटर असांजो ऑब्जेक्ट आहे हाणे नम्बर टू असां रूल ॾिसूं जुमले जो मफ़ूल फाइल में बदिलाए सघिजे थो याने फाइल खे ऑब्जेक्ट जी जाइ ते ऐं ऑब्जेक्ट खे फाइल जी जाइ ते रखणु रूल नंबर टियों आहे फेल जी ज़मान मुताबिक़ बि जी शकल कतबु आणिबो आहे लेट सपोज़ जीअं असां हाणे जुमिलो कयो अ लैटर इज़ रिटिन बाए ख़ालिद हाणे हिते असां जेको इज़ रखियो आहे उहो असां छा खे ॾिसी रखियो आहे ज़मान जे मुताबिक़ ज़मानु कहिड़ो हुयो प्रेसेंट सिंपल प्रेसेंट सिंपल में असां यूज़ कंदा आहियूं इज़ मर रूल नंबर फोर आहे असां फेल जो पास्ट पाटिसिपल इस्तेमालु कयो वञे थो यानी जेको असां फेल इस्तेमालु कंदा आहियूं उनजो असां थर्ड फार्म इस्तेमालु कंदा आहियूं हिकिड़ी ज़हन में रखी छॾियो जॾहिं बि असां एक्टिव खां पेसे में जुमिलो चेंज कंदा आहियूं त फेल हमेशह पास्ट पाटिसिपल या वरी जेको आहे थर्ड फार्म ऑफ वब रखियो वेंदो आहे नंबर पंजो रूल आहे हरफ जर यानी प्रीपोज़ीशन जो बाहि मिलायो वञे थो हाणे बाहि असां ऑब्जेक्ट खां पहिरियां रखंदा जीअं असां जुमिलो हुयो मां तव्हांखे ॿुधायो त ख़ालिद राइट्स अ लैटर हाणे जॾहिं इनखे असां चेंज कयोसीं त पोइ मां तव्हांखे ॿुधायो त अ लैटर इज़ रिटन बाए ख़ालिद हाणे ख़ालिद जेको असांजो ऑब्जेक्ट जी जाइ ते अची ऑब्जेक्ट खे पहिरियां असां छा बाय याने प्रीपोज़ीशन जो इज़ाफ़ो कयो आहे नंबर आहे असां वटि याने जीअं मां तव्हांखे पहिरियां सब्जेक्ट जी जाइ ते ऑब्जेक्ट जा ऐं ऑब्जेक्ट सब्जेक्ट खे रखियो वेंदो आहे उनखां पोइ कुझु बेसिक रूल्स आहिनि चेंज करण लेट सपोज़ जॾहिं असां कंहिं ॿिए जुमिले खे एक्टिव खां पैसे में तब्दील कंदा आहियूं त उन मां हेठियूं ॻाल्हियूं जेके आहिनि उहो ऑब्जेक्ट खे सब्जेक्ट बणायो वेंदो सब्जेक्ट खे ऑब्जेक्ट फेल जी पहिरियां ई ॿई फार्म बदिरां जो टियों फार्म अची वेंदो उन खां जो वधारो इज़ाफ़ो कयो वेंदो आहे नम्बर ज़मीर यानी प्रोनाउन्स असां चेंज हाणे ज़मीन ऐं जेको प्रोनाउंस असां चेंज कंदा आहियूं उनजे लाइ असां वटि हिकिड़ो टेबल आहे टेबल कहिड़ो आहे आइ खे असां मींहुं में चेंज कंदा वी खे अस में ही खे हिम में शी खे हर में दे खे दैम में यू खे यू ई रखंदा आहियूं हाणे इहो हुयो सब्जेक्ट टू ऑब्जेक्ट हाणे ऑब्जेक्ट टू सब्जेक्ट जॾहिं असां चेंज कयूं त पोइ असां टेबल हिन रीति हूंदो मींहुं खे असां आइ में चेंज कंदा अस खे वी में हिम खे हीअ में हर खे शी में दैम दे में याने ऑब्जेक्टिव फार्म खे सब्जेक्टिव फार्म में सब्जेक्टिव फार्म खे ऑब्जेक्टिव फार्म में असां बदिलाईंदा आहियूं उनखां पोइ चेंजिंग आहे उहो चेंजिंग आहे टेंस वाइज़ हाणे लेट सपोस जेकॾहिं टेंस आहे प्रेसेंट सिम्पल टेंस त सबजेक्ट खां जॾहिं सॉरी एक्टिव खां जॾहिं पैसे में चेंज कंदासीं त पोइ असां थर्ड फॉम रखण खां पहिरियां बी जो इज़ाफ़ो कंदा आहियूं याने इज़ एम आर रखंदा आहियूं अगरि प्रेज़ेंट कंटिन्यूअस हूंदो आहे त इज़ एम आर प्लस बींग प्लस पास्ट पार्टिसिपल ऐं टियों नंबर जेको असां वटि आहे प्रेसेंट परफेक्ट टेंस उन में असां हैव हैज़ प्लस बींग ऐं प्लस पास्ट पार्टिसिपल ऐं पास्ट सिम्पल टेंस हुजे त पोइ असां जेको आहे टू बी वब याने वाज़ वर प्लस पास्ट पार्टिसिपल जेकॾहिं असांजो जुमिलो हुजे पास्ट कंटिन्यूअस टेंस त पोइ जेको आहे वाज़ वर प्लस बींग आखिर में जो है पास्ट पार्टिसिपल पास्ट परफेक्ट टेंस हो जाए तो जो हैड प्लस बीन प्लस पास्ट पार्टिसिपल जो फ्यूचर जो जुम्हो हो जाए फ्यूचर सिंपल है विल है बी ऑफ वर्ब जो है पास्ट पार्टिसिपल यानि थर्ड फॉर्म फ्यूचर परफेक्ट टेंस तो विल शल प्लस हैव बीन प्लस पास्ट पार्टिसिपल इस्तेमाल कयो वो आहे हाणे ये जेके टेंस में बुधाया इ अठान बाकी जेके बचा चार एक्टिव खां यानि पैसे में चेंज न ना उड़ा उन नंबर वन आहे प्रेज़ेंट परफेक्ट कंटीन्यूअस पास्ट परफेक्ट कंटीन्यूअस फ्यूचर परफेक्ट कंटीन्यूस ए फ्यूचर बो आहे फ्यूचर कंटीन्यूस टेंस ये चार ही एक्टिव खां पैसे में चेंज न ना बाकी अठ से एक्टिव खां पैसे में चेंज क्यों इन वीडियो में अस पार्ट वन सीखें जो है इंट्रोडक्शन हुआ एक्टिव का पैसे में जो ए, रूल्स हुआ जो असख्या